इनका सही है, हमारा कुछ नहीं है। मेरा बेकार है तू तो सुनिए नहीं। हाँ मलंग कोशी हल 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 हल। मलंग है कुआड़ी यार सही अब्बा कहां। हल जा जा जा, किसी ना कनो जा। हल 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 हल। कमाल बादशाह। नंदे कलेक्टर। ठीक ठाक इस साइड की अरे साहब, ना बलोचिस्तान बाबा। सही ज़बरदस्त माशाल्लाह। कमाल जी साहब। दोस्तों, असां हींअर मौजूदु आहियूं हां झटपट हां। सिंधी टेली फिल्म सुल्तान खान जे सेट ते। हीअ असांजो प्री प्यारो दोस्त आहे रियाज़ अहमद बुगटी, जेको पाण फिल्मुनि जो डायरेक्टर आहे। हीअ जेको फिल्म थी रहियो आहे सुल्तान खान, जंहिंजो डायरेक्टर आहे फ़ाइक़ अली मक्सी, कैमरामैन शौकत अली मीराणी, राइटर तव्हांजे साम्हूं आहे कमाल मक्सी। प्री प्यारो दोस्त आहे कमाल मक्सी साहब। हिते इहा इन फिल्म जो डायरेक्टर फ़ाइक़ अली मक्सी साहब, तव्हां ॾिसी सघो था। बाबा हीअ आहे असांजो एक्टर मलंग। सॼे फिल्म जो जान आहे असांजो यार। अदा जुमिलो ॿुधाए। जुमिलो ॿुधाए। कोई बि जुमिलो। हाँ, अधी बाबे के सच कावड़ लॻे थो। ॿुधा, बाबे के सच कावड़ लॻे थो। बाबे खे ऐं सच कावड़ लॻे थो। ओके ओके बस, ओके ओके। हां। हां हां। हीअ आहे असांजो खाए आर्टिस्ट। चाबी रटे। हीरोइन। हीरोइन। मैं चाबी। साइमा, साइमा ख़ुशि आहियो? ठीक ठाक? ऑफिस से चाबी खसर दे। मन मन खैर खैर, अल्लाह जा करम दुआ। साइमा खे बुखार ठीक थी है। बस। न बाबा? चाबी में लोग। साइमा बुखार थी वई छा? न, बुखार त न आहे। ठीक आहे तबीयत? कीअं लॻो असांजो हिते बलोचिस्तान तव्हांखे? ज़बरदस्त आहे? तकलीफ़ दिलजाई कयूं, महिरबानी। नंदे दा नंदे। हीअ आहे मेरी प्यारो दोस्त आज़ार खान जी। बा आओ बाबा, ख्याल वाला सर बड़ा। दुआ ठीक ठाक। ठीक ठाक खैर। यार नंदे।